श्रद्धे महेश भैया, अच्छा ही बताई कई बार इसको भई नहीं 56 साल रवेनियर एगो जवान रहे 12 साल में बियाह कैलस 52 साल में गवाना, लेकिन पतोहिया अभियो कुंवारे भी है। बड़ा वियोग में का कहती औरतिया हो तोहरो सुनाई लगा। आए हमारा भी बात हमारे नहीं सुनाई जाता। मैंने अपना मेहरारू के बात नहीं के सुनात। किशोर सिंगार अरे 32 भरा से यानी 16 गो बा कि 18 गो बा 12 16 गो वाला के बा 56 गो बा 56 गो 16 गो बा 56 गो नहीं खे। अरे 16 सिंगार की 32 भरा से अरे सज के करेली इंतजार है काहे खाती हो कि अरे लाम लाम के सिया अरे पूछेला रोज रहतिया कि कब पिया करी है दुलार है। तनी गोदी में बैठाई है तनी आई लव यू आई लव यू आई लव यू आई लव यू आई लव यू। अरे 16 सिंगार 32 भरान से सजी के करेली इंतजार है। 16 इहो तक सीख लीते कि है नैहर के संभारल धन तीत बा मीठ बा कड़ुआहट बा कैसन बा। तीत मीठ बानी हम कबो नहीं सीखले कैसन विधाता हमर भगिया के लिखले विधाता हमरा भगिया के लिखले कैसन विधाता हमरा भगिया के लिखले। आई देखी कतना तरीका के उधारी देखले हो कब। हेलो महेश भैया, सुहागो रात के उधार देखले बनी, मौका मिले तो पहले ही लोग पलिहर जोती थी कि गोरे गोरे छतिया अरे सुहागवाली रातिया
अरे कबले उ राखी है उधार है। अरे लाम लाम के सिया, लाम लाम के सिया पूछला रोज रहतिया ये करी है दुलाहे। लाम लाम के सिया पूछला रोज। एगो ई पिया बाकी